देखो मोनालिसा बाड़ी जोन की एथी माला बेचत है उनकर प्रचार सबसे दिए बा तरा अब का हम कहले भी ना कह दो जंद्री का है काहे ये दुनिया ऐसा बा अच्छा कि सच के मुंह काला झूठ के बोल वाला सही बा बताई एक से बढ़ के एक तपस्वी वो धरती पाई बड़े एक से बढ़ के एक विद्वान वो धरती पाई बड़े एक से एक किसान गईले गंगा का स्नान करे खातिर केहू को दबा के मरियो गइल बा हां ओकर प्रचार प्रसार नहीं खे ना ए बार के मीडिया हाय मोनालिसा को खिए भुवर बा अरे बाप हाय मोनालिसा का कोरिया बा इकर मौसी हैंग बाड़ी उनकर मौसा तरा मोनालिसा ओकर से निमन लोग ए बार का करता एगो लोग गइल सारा दुनिया लोग गइल आई सरकार ढेर ना कहे ना तो ढेर बवाल हो जाही ऐसे कि कोई कैमरा लागल बा मारे ई सब पाइए साजा हम आई सरकार लेकिन ना केहू भी दुनिया में होखे सच्चाई के जे जवाब दे उहे इंसान हो मान ली मोनालिसा का प्रचार करतनी आज 100 कोई बरिस 80 बरिस 90 बरिस तपस्या में बिता दे तो कोनो प्रचार नहीं खे अरे धर्म का प्रचार करी सच्चाई का प्रचार करी सनातन का प्रचार करी और नहीं बेड़ा पार लग जाई यही से कहे के बा कि ओठ के पिलिया अरे कोरेले जमाई काठी कारे ओठ के पिलिया कोरेले जमाई काठी कारे कि बुढ़वा दौड़ लेके लाठी काठी कारे बुढ़वा दौड़ लेके लाठी काठी कारे बीड़ी से बीड़ी धराते चलो माचिस का पैसा बचाते चलो माचिस का पैसा बचाते चलो रोड पर जो मिले तू की बीड़ी रोड पर जो मिले तू की बीड़ी उसको उठा कर धराते चलो जिसका पैसा बचाते चलो लोगों से यार धराते चलो लोगों से यार धराते चलो मुफ्त के दारू पिलाते चलो मुफ्त के दारू हेलो सरकार आजकल के जमाना जौन हो गई बा ई मतलब के दुनिया हो गई बा रुआ से जबले मतलब रुआ अपन बानी मतलब निकल गई रुआ के केहू चिन्हे वाला नहीं है ऐसे हमारा कहे के सरकार हमारे से कोनो गलती हो जाए तो रुआ लोग के हम माफ कर दे वो सबसे गलती होई तो तू वो सब के माफ कर देबो तारा से गलती होई तो उ सब माफ हो बाबू सारे ठीक से बतियाओ बाबू साहब हमरा से कोनो गलती हो तो रोवलो हमरा के माफ कर दे हां हां आई ना हमारे साथे साथे इहो के ली लो कौन ची ली लो बात प्रोग्राम बस ये सरकार का कही सबकर मती छिटा गइल बा आजकल के दुनिया में आधुनिक युग होइल बा लेकिन का कही क्यारी खेत हो गई जनसंख्या के बढ़ला से क्यारी खेत हो गई जनसंख्या के बढ़ला से अच्छा नदी नाला नहर का इज्जत चल गई पाइप के हो गईला से भाई में झगड़ा भइल अच्छा भाई में झगड़ा भइल विदेश के रुपया ओइला से आ मरद लोग चल गई विदेश मेहरालू बाजार घूमे लागल मरद के विदेश गईला से भाई हो का कहीं कहात नहीं कहला बिना खेपात नहीं पैया धान कुटात नहीं खे लइका सा
सारे खाद हाथवा तार केने जाता तू लड़का हुआ हमार मैंने हाथवा केने करता रहो भाई मैंने अपने घरे कहते नहीं अपना घर होने को लड़का सारे खाद नहीं मर्द हो भाई हो हाँ? मर्दों में कोई तरह का मर्द हो गए तने बताई बा हेलो हेलो रास्ता वो चलना चाहिए जिसमें गर्दाना हो यो पानो खाई जिसमें जर्दा ना हो मर्दों के बेकार जिनके सर पर 2-4 लाख कर्जा ना हो काहे कहलई बा जानते नहीं काहे कही काहे कर्जा काट के खाइए माखन भोग मलाई अच्छा और कर्जा खा के मर जाइए ना जिए बना कोनो सार मांगे हुई है बोरिए बड़ा सूद 2 रुपया लोग चलावता 10 रुपया से अरे 5 से हेल गई बस 7 रुपया 8 रुपया ए भाई दुख में तो ले लेता लो अच्छा एकरा के छोड़ी ना हाँ नया में एगो समूह चलल बा अच्छा गरीब लोग ले लेता हाँ सरगुना भरता हाँ आ चाहे एगो किस्त बेकार भई हाँ। कि ओकरा इज्जत के सत्यानाश हो जाता वाह तो ऐसे भाई अपने बेटा बेटी को उतना पढ़ाई कि ओकरा आगे ओकरा परिवार के केहू से कर्जा ना लेवे के पड़े लोग और से कर्जा मांग जाएंगे हम अपने लोगन के पढ़ा के ना भर्ती कोई ले भाई हम अपना लोगन कहते नहीं अपना लड़कन के को देखिए तो होशियार का झाड़ गिरावता झाल बजावता ओकरा तेज बात और हारमोनिया बजावता मैंने यहाँ के तार लड़का हूँ प्रणाम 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 काय खाती हैं आप कहीं मरवा ले तब कहो जा तार राजा मत बना दिले वहाँ के के वहाँ के वो कहा मत नहीं है आई बड़ा 1.5 महीना पर अपने बनवा कोने से सिबड़ी हो काइल बा आई सरकार हाला कल में कोनो स्वाद मिली ना का कहीं सरकार प्रणाम बाबू साहब कोनो गलती हो तो माफ कर हाँ पुत्र भगवान के नाम पर जयकार बोले के बा एक बार जयकार बोल दी हो जाओ ताकि एक होनी भंगोनी आलाए बलाए कुछ दूर चल जाओ चल जाओ दिल खोल के जयकार बोले के बा हाँ जे मर्द हो से जयकार बोली अच्छा। जे मर्द में तन को कम होई उ जयकार मत बोली ए बाबू हैं? वो जगह यहाँ पर के बोली वो लोग ट्रेन में ठीक तो माफ बा प्रेम से बोले वीर बजरंग बली की जय प्रभु श्री राम की जय वाह माया गई जयकार बोल के सरकार हनु का कहीं सरकार कहा कि भात बाटे अंगना अरे रोटी बाटुआरे अरे भात बाटे हम आँख मारत रहे हम ना गए के हो फोटो हो के खतरा करता ही टपो बाबू भाई तारे खाती नहीं खे अपने बाबूजी के भेज दिया है